हेलो, नमस्ते, जोहार संगवारी हो। हमन छत्तीसगढ़ी गाना के शूटिंग करत हन। अउ आप मन देख सकत ह, हमर शेड्यूल बनत हे, डायरेक्टर साहब शेड्यूल बनात हे सीन के, कैमरामैन खड़े हे अउ कैमरामैन के असिस्टेंट भी हे साथ में। ओती हमर माता जी खड़े हे, हमर बॉक्स, लोग, लइका, दर्शक सब आप देख सकत ह। बहुत सारा भीड़ लगे हे। अउ कोलाबारी में हमन आए हन। सामने देख रहे हैं, इतनी, हो, हो, हो करना है। नहीं, नहीं, बाहर ना नहीं, मम्मी। तो धर दे, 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 दे। हो, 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 ए, हो, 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 हो। अच्छा, जल्दी। हाँ, देख तो, फ्रेम बढ़ा। एकदम कोलाबारी के सीन लेथन संगवारी हो। आप मन देख सकत हो, चारों तरफ धान वान बगरे हे अउ बिल्कुल वही वाला सॉन्ग हे। हमन के चला हे पूरा शेड्यूल। हमर शिव म्यूजिक एंड फिल्म्स चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करिहा, आशीर्वाद दिहा हमन के गाना ला। देखा संगवारी हो, बहुत भीड़, बहुत भीड़ लगे हे संगवारी हो। अरे लड़की, कहाँ से समझ? आइए। चल। हाँ, रहे तो बाहर नहीं, बस, समझे ना? मतलब, ऐसे रे नोनी, ऐसे रे पाँच, ऐसे कहाँ, हो, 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 ये, ठीक। भाव देना है बस। भाव देना है ना? अउ मोर हो, हो, हो। मोर नहीं रहे ना? नहीं, चल, प्ले करना, प्ले करना। नहीं, तोर, एकर, तोर